हेलो हाय नमस्कार मो नुआ यूट्यूब चैनल को आपण मानक स्वागत। मो चैनल ना रश्मिता पात्र। मो झील देखु भारी चगला आकु किए नेबे कहतु। मो झील को कौ माने नहीं संभाल पारे मत कमेंट बॉक्स रे निश्चित कमेंट कर जणाइबे। कि हस तार लक्षे टंका हस लक्षे टंका पाठ पढ़ुनी जते कहला बेलू पाठ पढ़ुनी कहे मो पाठ पढ़ीमिनी पाठ पढ़िले कौन हब ब्लॉगिंग सीधा है कि कहूची मामा मु एबे खाइबी मते भोक हेलानी मते खाइबा को दियो। मु कहूची चाले संध्या टे पाठ लिखिदेबू पाठ पढ़ी देकिनी खाइबू ना मते एबे खाइबा को दियो मु खाइबी। खाली खेलुची जम्मा पाठ पढ़ुनी खाली रैंडम खेलुची बुलुची आओ राती पाहिले खाली कहूची कुरकुरी चॉकलेट दियो मु खाइ पाठ पढ़ू कथा मानुनी भारी चगला भारी दुष्ट पिलाटे देखुचंती आपण माने केमिति हेले 32टा दांत देखे दबो। खाइबू मारे खाइबू कौन खाइबू खाइबी गाधर कौन रोसे हेतला कर देबो। हेलो बैंड नमस्कार जय जगन्नाथ राइटा भात आलू झोला आ साग बड़ी की एही रे ये खई पारुनी नालो ना पोई राइता आलू राइता पोई आउ आउ जो आलू झोला कटला आ मो साग उठला आउ भात उठला। हेलो बैंड एतिके आइछे हाय तू गांडी काय आ होची सब बेले कहूची ता आपा सब बेले मार्केट जाए संध्या सब बेले ता आपा संगे लगे मु मार्केट जीमी झियो छुआटे छोट पिलाटे रात कौन मार्केट जीवु कह चिड़ेबेनी ना समस्ते ना मते मार्केट नहीं कि जाओ संध्या प्रत्येक दिन संध्या आपा नुचिकी जीवे मार्केट आज देखी दे आज कांदी माने छइलाट मु तो जिमी बुझे बुझे केतलकर टिके बंद हैला सब बेले आपन विश्वास करबे सब बेले कहे मु बुलिनी मामा चल आज को ठाकुर को जीवा मामा चल मामू को जीवा मामा चल मार्केट जीवा आउ चल मार्केट जे हमर नुआ ड्रेस आनिबा नुआ हिल आनिबा आ कौन सब आनिबा सब बेले मत लगे आउ मुदा कहले बिले कि खाइबो मार्केट जीवा ना आई जिन आने ना जति कहमे तो खाई सारो तापर जीवा तथापि से खाइबो ना मिछ कहूछु मामा मिछ कहूछु खाई साइले जीव मुझे हाँ जीव बजे बेले कि खोई देमी खाई सारा पर चल एबे लुगा पिंधि जीवा कही जीवापा चल जीवा तापर मना कर मत आसिक मार मिछ कही नहीं खते हो पागिले सब मुंड काम कर मजे पागिल कौन करमी आपन विश्वास करे मो झी को भारी भल पाए मो झी मो जीवन धन
ମୋ ଝିଅକୁ ମୁଁ ଗୋଟେ ସେକେଣ୍ଡ ନ ଦେଖିଲେ ମୁଁ ରହିପାରିବିନି। ବିଶ୍ୱାସ କରିବେନି ଦାଣ୍ଡ ଘାଟରେ ଯଦି ଖେଳୁଥିବ ମୁଁ ବାଡ଼ିକି ଯାଇଥିଲି କିଛି କାମ କରିବା ପାଇଁ ଆସିନି ତା ପାଇଁ କହିବି ଝିଅ କୁଆଡ଼େ ଗଲା। ଆଉ ଝିଅ ଟିକେ ଯାଇଥିଲି ଆସିନି ଝିଅ ନଥିବ ଘରେ କୁଆଡ଼େ ଗଲା। ଏଇ ଦାଣ୍ଡରେ ବୁଲୁଛି ଗାଡ଼ି ସାଇକେଲ ଭଲ ମନ୍ଦ ମୋର ଭାରି ଡର। ମୁଁ ସବୁବେଳେ ଚାହେଁ ମୋ ଛୁଆ ସବୁବେଳେ ଭଲରେ ଆଉ ମାନେ ମୋ ଛୁଆ କଥା ମୁଁ କହୁନି ସମସ୍ତଙ୍କ ବାପା ମା ସମସ୍ତଙ୍କର ଛୋଟ ଛୁଆ ପୁଅ ହଉ ବା ଝିଅ ହଉ ଯଦି ଏଡ଼ିକି ଛୋଟ ହେଇଥିବ ଗାଡ଼ି ସାଇକେଲ ଗାଁ ଭିତରେ ରାସ୍ତା ସମସ୍ତେ ବି ମାନେ ସମସ୍ତଙ୍କର ଲୋକ ଘରେ ସବୁ ଜେଜେମା ଜେଜେବାପା ଦାଦା ସମସ୍ତେ ଥିବେ ଟିକେ ଲକ୍ଷ୍ୟ ମୋର ମୁଁ ଏକୁଟିଆ ନା ଆଉ କେହି ନାହାନ୍ତି ମୁଁ ସେଇଥିନାଗି ସବୁବେଳେ ଲକ୍ଷ୍ୟ ନା ନା ମାଡ଼ା ମତେ ତ କେତେ ଭଲ ପାଅ ଏତେ ଲୋ ମାପ ମତେ ଗେଲ କରି ଝିଅକୁ ଭଲ ପାଇବାରେ ସୀମା ନାହିଁ ସୀମା ନାହିଁ ମାନେ ଭଲ ପାଇବାର ସୀମା ନାହିଁ ତାର ଶେଷ ନାହିଁ ମାନେ ଏତେ ଭଲ ପାଏ। ଦେଖନ୍ତୁ ମୋ ମାମା ନାକରେ କରିକି ବକଳା ଖାଉଛି। ସେଟା ଭାରି ନୁଗୁରି ମୁଁ ନିଜେ ଖାଇକା ଏବେ କାଟି ମ୍ୟାଡା କହିଲେ ହ୍ୟାଲୋ ହାय ନମସ୍କାର ହ୍ୟାଲୋ ହାय ନମସ୍କାର ଗୁଡ୍ ଇଭିନିଂ ଆଉ କହିଲେ ଆପଣ ମାନଙ୍କ ଦେହ ପା ସବୁବେଳେ ଭଲ ରହୁ କହିଲେ ମୋ ମାମୁଁ ଭଲ ମୋ ମାମା ଦେହ ସବୁବେଳେ ଭଲ ଲାଗେ ସମସ୍ତଙ୍କ ଦେହ ଭଲ ମୁହଁ ଦେଖାହଉନି ହାय ବାଏ ରଖୁଛି।